एक बेर चिखा देनी तो बेरी बेरी मांगे मेरी सोना। एक बेर चिखा देनी तो बेरी बेरी मांगे अच्छा तो तू चिखा देले बारू। अच्छा एगो बात, अभी मजा आएगा ना। बात बतावा, शादी से पहले चिखैलू है कि शादी के गुड क्वेश्चन। कि शादी कैला के बाद चिखैलू है बारू? तो ई मांगी न हाल बाइल एक बार फिर से हम आ गइल बानी रेलाई खेलाई जारी रखे खातिर। लेकिन क्यों? ऐसे कि भौजी के एगो गाना आइल बा, तो ई गाना में भौजी बहुत चिखावत आई, तो चली ना देख लियल जाई। एक बेर चिखा देनी तो बेरी बेरी मांगे लो तू दुए दिन के प्यार में भटा देखा है कनी के कोनो जैसन जिस्म के भेड़िया मिलेला कि भौज लड़की लोग के थोड़ा सा तारीफ लड़का लोग कह देवेला कि लड़कियां अपन जिस्म के देवे खातिर उनकरा के पूरा से तैयार हो जाला। और का बात जिंदगी में थोड़ा बहुत तारीफ कर देला आ थोड़ा बहुत बर्थडे सेलिब्रेट आ थोड़ा बहुत इनकरा पीछे खर्चा कर देवेला। खत्म। ये सब कह के दिखा के अब सब कुछ हो जाला। ओकरा बाद दही में अंगुरी डाल के आ चीख ली आ 2-4 दिन के प्यार खत्म हो जाला। मलाई बाद में पकड़ेला मिलेला बाबा जी के ठुल्लू। क्या बात है सर, क्या बात, ये बात है। सुनाबा ना जाता वो सुनो हमरा तू ऊपर हो की बात करतारू? अरे भौजी एक बार चिखैला के बाद कहना क्या चाहते हो? बड़ा परमिशन लेवे के ना पड़ेला। आपने लापरवाही का नतीजा। दरवाजा के लॉक जब टूट जाला तो पर्दा हटिए न जाला। बड़ा हरामी हो बेटा। केहू भी अंदर आ सकेला तो केहू भी अंदर जा सकेला। पहले नहीं खोसा दी होई हम न ताहर में हर हो के लोग सबके कहावत सुनले हो खबा कि जो पपीता पाक जाए ओकरा कौआ खोदा नहीं, और जो लड़कियां जवान हुई नहीं बॉयफ्रेंड रखी नहीं वो कभी सच्चा हुआ। बड़ी अच्छी बात बताई लोग कि बियाह के पहले सुहाग रात हो जाई तो फिर बचल का बा? हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? अब कौन फैशन? जवानी के असली मजा यार के और नकली मजा भतार के, तो बचल का बा? ये तो बहुत ना इंसाफी है। चिखल चाहेला तू अचार जैसा तो ये बात बा खाली अचारे जैसन चिखेला सटावेला ना। दोस्तों आप लोग क्या कहिएगा? वीडियो पसंद आया तो जल्दी जल्दी लाइक शेयर सब्सक्राइब कर दीजिए बिना कुछ कहे हुए। मैं जा रहा हूँ हिलाने की तरफ।